अबे लक्ष्मी तैं, ये कौन सा जमाना के न्यू मॉडल के बदमाशन हे बे? अरे भाई, मैं पुष्पा के घर डहर ले आत रहेंव, त कोन साले मोर साइकिल के आगू म आके झपा गिस यार। मिलतिस ना, त ऐसा गोदरी पिटान पीटतेंव, ओखर नानी याद आ जातिस साले के। अबे साले, वो मरे हुए मार के अउ तैं का करबे रे? मैं काटतेंव। साले तोर ऐसी तैसी, पूरा गेट में घुसेर घुसेर के मार डरबे अउ गोदरी पिटान में। ये साले गरीब बाप के बिगड़े औलाद हे। अरे बेटा लक्ष्मी, एती आ त रे। हाँ बाबू, आत हँव गोए। सालू नंगरू लगथे, वो सब कुछ ला बता दे, आज बाबू मोला नहीं छोड़े। हाँ बाबू, का होगे गा? कस रे मोर बिन पेंदी के लोटा, साइकिल ला तो तैं हवाई जहाज असन उड़ात हस, अउ कहूँ तोर फटफटी ले देंव तैं हवा म उड़बे। तैं मोला गरीब ले अउ सड़क म भीख मंगवाबे का रे? बाबू, मोला फटफटी चाही, काबर कि मैं कहूँ घूमे ला जात हँव, त मोर दोस्त मन चिढ़ाथे, गरीब भिखारी कहिके। मोला फटफटी चाही, मतलब चाही, त कहूँ ला के दे, मोला चाही। सुन बेटा, ओमन बोलत हे त बोलन दे, उखर बोले ले हमन गरीब भिखारी कबाड़ी कुछ नहीं होवन। मैं नहीं जानँव, मोला फटफटी चाही, मतलब चाही, मैं कुछ नहीं जानँव। देख बेटा, जब ले तोर दाई ह मोला छोड़ के गे हे, तब ले मैं हर जिद तोर पूरा करेंव, लेकिन ये जिद ला पूरा नहीं कर सकंव बेटा, मैं फूटी कौड़ी नहीं है मोर मेरा। मैं नहीं जानँव, तैं कुछ कर, मोला फटफटी चाही, मतलब चाही, चाहे खेत ला बेच, चाहे कुछ भी। पैसा जिंदगी मा का का नहीं। आओ काका, आराम से, बड़े बड़े। आए लक्ष्मी, आ बैठ, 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 आ। आ बैठ, बैठ। अउ का हाल चाल काका? आ लक्ष्मी, बैठ, बैठ। अउ काका, का हाल चाल? बस यार, एदे बैठे हन दुकान म। अउ भैया, का हाल चाल हे रे? सब बने बने रे? का करही यार, दिन भर घर म बैठे रहिथे, खावत बोजत, अउ का करही, ओकर कामे का हे? अरे, ददा मन ला अइसना नहीं कहा रे। त ओला छोड़ यार, तोर दुकान म पिए वाले पानी होही, त ला, जम से प्यास लगत भाई, एकदम बहुत जोर से लगत यार, पिए वाले पानी होही त ला। रुक जा, लावत हँव। हाँ। हाँ। जल्दी आबे काका। हाँ, हाँ, हाँ। चोरी करना चाहिए। साले कहाँ भाग गए? पानी मंगा के। साले। हाँ भाई नंदराम, कैसे अकेला बैठे हस मेरे यार? हाँ भाई, बैठ यार। का करे भाई, ठलहा बैठे हँव यार, काम बूता थई नहीं है। हाँ, ले चल ठीक है भाई, तो मैं जात हँव, थोकन मोर काम है। बैठे बैठे असकट लगिस भाई, जात हँव कुछ खा लेथँव। साले मोर पर्स चुरा के ले गए, नहीं छोड़ँव अब। आज तो साले ला, आज तो पार्टी होही, आज मोर गाड़ी आ जाही यार। आज तो साले मन चूतिया बनाए हे, फुल पार्टी रही आज। बारी। कैसे नंदू भाई, कैसे उदास लगत हस यार? का करे भाई, वो लक्ष्मी तो मोर पर्स चुरा के ले गए भाई। अरे यार, वो साले पूरा मोर दुकाने साफ कर दे। चल और बता, चल तो स्कूल डहर गए हो। चल। ए साले, ए बैठे हे। साले, कैसे बे? हैं? चोरी कर दे बे। दे, दे साले, पैसा साले, साले चोरी। माफ कर। साले चोरी कर दे, चोरी कर दे, चोरी कर दे। काबर मारत हस मोर बेटा ला? देख ना, मोर दुकान ले चोरी कर ले हे। अब मोर पर्स चुरा ले हे। तोर बेटा ला, आज के बाद कोई चोरी करही तो ओकर खैर नहीं है। अब आज के बाद तो पूरा मोर दुकान डहर दिखही भी ना, तो एकर हड्डी रोटी तोड़ के तोर माला पहना दूँ। ले भैया, नहीं जाएगा, नहीं जाएगा, माफ कर दे। देख बेटा, चोरी करना बुरी बात है। तैं हमर परिस्थिति समझ, ओकर ले अच्छा तैं कमा के गाड़ी ले ले बेटा, लेकिन चोरी झन करबे बेटा, बहुत बुरा बात हे। हाँ बाबू, आज के बाद मैं कभू चोरी नइ करंव बाबू। हाँ बेटा। को दावा करे भले संसार गा, काम आथे दुख सुख मा परिवार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आप मन ला वीडियो कइसे लगिस, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू। अउ निपोरवा हो, मोरो चैनल ला देखे करो यार, आरजी कॉमेडी चैनल हरे, तुमन देखबे नइ करो। हाँ, मोर दिमाग खराब होही ना, दुखा गे, मैं बता दे रहिथंव। त आरजी कॉमेडी जरूर देखे करो, हाँ। डिस्क्रिप्शन में लिंक दे दे मोर चैनल के, जाओ देखो, अब फुल मजा लेवा। त अब मिलथन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।